ताकतवर ताकतवर तुझी हवेली पत्थर खाए वधिक मजबूत तुझो कद आसमान खोई ऊंचो जैसी ताणी तू पांजे पी जो पलांदरे कने तैसी ताणी हिय मथे तो चादर कने ललाइंदा हिक ॾींहं लाइ न सॼी उमिरि तुंहिंजी ॻिचीअ में घंटी बणजी टन टन करे वॼंदी मई सॾ जा मां तुंहिंजे बस सॾ जा कर हिकड़ी मोते महिरबानी सॼी दुनिया वारनि अॻियां जानी पंहिंजे नाम सां नालो मुंहिंजो गंढिजा मुके कलामे पाक जामिन दे वरी के गरीब मस्किन सा जुल्म न कंदे अगर तू कलामे पाक सा वायदो करे फिरी वेंदे तो न को तुझे अॻियो हाइदर ज़रूर हूंदो उपमा विज कड़के डूंगर में पत्थर खड़कन इते मौत जो मैदान तुझा असूल तोड़े खणी आयो है तुझी गिचिया में सोनो सगो ठहंदो तोखे ॾिठे बिना रूह नाहे रहंदो ही दिल धक धक कंदी अच त खबर पई खीर तो काटी छॾिया कुत्ते खां असां कुत्ते जी मानी खाधी आहे शेर खान इन नादर के मां तोखे इन बोतल में बुझी ॾेई बंदि करे न ॾेखारियो त मुंहिंजो नालो बि नूरी न आहे ही नाज़ मुंहिंजा भला ही नाज़ मुंहिंजा भला ही नाज़ मुंहिंजा भला अंदाज़ मुंहिंजा भला सब त सजन मोरे जी मुमल चवन माशाअल्लाह ही नाज़ दिले पुट सिर्फ पक्किन हवेली में न बल्कि कच्चन कोठल में भी पैदा थींदा योई तो मां चाहियां न सुभाणे तहां ॿिन्ही जो आख़िरी ॾींहुं हुजे त असां सिंधियुनि खां वधीक कोई भी ताकतवर न आहे कोई भी ताकतवर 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 ताकतवर